नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं दाल पकवान, पर हिनखे असां नए तरीक़े सां प्रेज़ेंट कंदासीं। तव्हां ॾिठो आहे कि अॼु जी जनरेशन खे कुझु अलॻि अलॻि खपे, नए तरीक़े जो, साॻियो उहो ई सेम दाल पकवान नथो वणे। त हिन में असां अॼु जाम वधीक चेंजिस आंदियूं आहिनि। त हिनखे पहिरियों असां प्रेज़ेंट कंदासीं दाल पकवान वांगुरु ई, नॉर्मली जीअं असां खाईंदा आहियूं। उन खां पोइ असां हिनखे हिकु पिज़्ज़ा जो रूप ॾींदासीं ऐं उन खां पोइ असां उन जी हिकु चाट बि ठाहींदासीं। त ठाहिणु शुरू था कयूं। दाल पकवान टिनि अलॻि तरीक़े सां कीअं प्रेज़ेंट कजे। असां हिते पहिरियों पकवान जे लाइ अटो तयारु करे था छॾियूं, मैदे जो। त मैदे जो अटो ॻोल्हण लाइ हिते मां खयो आहे 1 कप मैदो। हे 150 ग्राम मैदो आहे। हिन लाइ असांखे खपे लूणु स्वाद जे अनुसार। असां हिन में विझंदासीं ज़ीरो ऐं हिकु नंढो चमचो असां विझंदासीं हिन में अजवाइन ऐं मिठी सोडा, हिकु पिंच जे हिसाब सां। इन सां अंदरां जेको आहे नरम बि थींदो। हिते पहिरियों असां इहे सभु मिलाए छॾींदासीं हिन में। ऐं जाण खे असां ईअं थोरो हथनि सां ॿिन्ही मसले पोइ विझंदासीं, उन जी ख़ुशबू ॾाढी सुठी ईंदी आहे। ऐं 2 चमचा असां हिन में विझंदासीं तेल। इन सां ॾाढो सुठो बुरकुणो बीहंदो। हिनखे असां मोण जीअं असां विझंदा आहियूं उहो था विझूं हिते। तव्हां चाहियो त हिते गिहु बि विझी था सघो। पहिरियों हिननि खे असां सुठी तरह सां मिलाए छॾींदासीं। ऐं इहो मोण ॾाढो ज़रूरी हूंदो आहे, उन सां ई असांजो जेको पकवान थींदो उहो बुरकुणो बीहंदो। ॾिसो, अहिड़ी तरह सां ईअं मुठ हल्की तयारु थी रही आहे, मतिलबु हिन में सुठी तरह सां मोइण पइजी चुको आहे। हाणे असां हिन में थोरो थोरो करे पाणी विझंदासीं ऐं हिकिड़ो नॉर्मल अटो ॻोहींदासीं जीअं असां फुल्कनि जे लाइ ॻोहींदा आहियूं। वधीक असांखे हिन लाइ सख़्तु बि अटो न खपे ऐं बिल्कुलु नरम अटो बि न खपे। त पाणी ईअं थोरो थोरो करे ई मिलाईंदासीं असां। ॾिसो केतिरो सुठी तरह सां असांजो हे मैदे जो अटो हिते तयारु थी चुको आहे। ऐं हाणे असां हिनखे हिकु गीले नैपकिन सां ढके रखंदासीं जीअं मथां कल न बचिजे। मथां हार्ड थी वेंदो त वेलण में उहो सुठो न लॻंदो। हाणे असां हिनखे साइड करे रखी छॾींदासीं 10 मिंटनि लाइ, तेसिताईं असां दाल जे लाइ तड़को तयारु कंदासीं। ॾिसो, हीअ हिते मां चणनि जी दाल बॉइल करे रखी आहे। नॉर्मली दाल पकवान में ख़बर आहे कि 3 तरीक़े जी दाल यूज़ थींदी आहे, अखा मुङ ऐं पीली मुङनि जी दाल ऐं चणनि जी दाल। पर असां अॼु हिन में चणनि जी दाल सिर्फ़ु ठाहे रहिया आहियूं। ॾाढी टेस्टी लॻंदी आहे उहा बि दाल पकवान सां। ऐं सिर्फ़ु हिनखे लूणु विझी करे बॉइल करे रखियो आहे मां। हूअं असांखे दाल पकवान ठाहिण लाइ 3 क़िस्मनि जूं पहिरियों दालूं तयारु करणियूं पवंदियूं आहिनि, पिसाए रखणियूं पवंदियूं आहिनि। हिते उहो कोई झंझट न आहे। सिर्फ़ु असां चणनि जी दाल 1 कलाक पिसाए रखी ऐं हिनखे असां बॉइल करे छॾियो त इहो जल्दी कमु असांजो थी वेंदो आहे ऐं केॾी महिल बि असां दाल पकवान जो मज़ो वठी सघंदा आहियूं। त हिते असांजी दाल हाणे बॉइल थी चुकी आहे। त हाणे असां हिते सिर्फ़ु तड़को तयारु कंदासीं दाल जो। इन लाइ मां हिते खयो आहे हिकु वॾो चमचो गिहु। तव्हां चाहियो त नॉर्मल तेल बि यूज़ था करे सघो। ऐं जीअं गिहु हल्को गरम थींदो असां हिन में विझंदासीं तड़के जे लाइ जेको असां हिते सामान तयारु करे रखियो आहे। ॾिसो, हे मां हिते खयो आहे हिकु चमचो ज़ीरो, अधु नंढो चमचो हिंग ऐं 3 ईअं कश्मीरी मिर्च खई आहिनि, उन सां कलर सुठो ईंदो। ऐं 10 खां 12 कड़ी पत्ता ऐं हीअ कश्मीरी ॻाढ़ो मिर्च, इहो सिर्फ़ु कलर लाइ यूज़ थींदो आहे। पहिरियों असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च ऐं जीअं तेल थोरो हल्को गरम थी वेंदो बाक़ी असां मसाला विझंदासीं। हिते असां विझंदो आहे ज़ीरो, हिंग ऐं 10 खां 12 कड़ी पत्ता। जीअं ज़ीरे खे सुठो तड़को अची वेंदो, सुठी ख़ुशबू ईंदी ज़ीरे जी, पोइ असां हिन में विझंदासीं इहे कश्मीरी ॻाढ़ा मिर्च। न त ॻाढ़ो मिर्च तकिड़ो सड़णु चालू थी वेंदो आहे। हे सिर्फ़ु असां हिते कलर जे लाइ यूज़ करे रहिया आहियूं। ॾिसो, केॾो सुठो कलर बीठो आहे हिते। हाणे असां हिन में विझी छॾींदासीं दाल।
हीअ हिते मां 300 ग्राम दाल कई हुई, जंहिंखे ईअं लूणु विझी करे बॉइल कयो हुयो ऐं थोरा सावा मिर्च विधा हुया 2 खां 3 बॉइल करण महिल। थोरो दरको असां ईअं ॿाहिरि कढी था रखूं पिया, मां तव्हांखे उहो ॿुधाईंदसि छो था असां इहो कढूं। हिनखे सुठी तरह हिकु दफ़ो मिलाए करे, ऐं दाल ॾिसो केॾी सुठी तरह सां बॉइल थियल आहे, हल्की सी लॻे थो मैश बि थियल आहे ऐं दाल चङी तरह ॻरियल आहे, त खाइण में वधीक टेस्टी बीहंदी आहे इहा दाल। दाल मिलाए छॾी आहे असां चङी तरह, ऐं हिनखे असां ढक ॾींदासीं जीअं जल्दी टहिको अची वञे। ॾिसो हिते हाणे असांजे दाल खे टहिको बि अची चुको आहे, त हिनखे असां हाणे साइड करे रखी छॾींदासीं। पकवान तरण जे लाइ असां हिते ॿियो पैन खयो आहे, हिन में असां तेल विझंदासीं। जेसिताईं तेल गरम थींदो तेसिताईं असां पकवान खे वेलींदासीं। हिते असांजो मैदे जो अटो बि सुठी तरह सां सेट थी चुको आहे। हिते तव्हांखे पकवान वॾा ठाहिणा आहिनि या मीडियम साइज़ जा ठाहिणा आहिनि, उन हिसाब सां असां मैदे जो अटो खणाईंदासीं ऐं ईअं लोई तयारु कंदासीं। ऐं बाक़ी अटे खे असां नैपकिन सां ई ढके रखंदासीं, न त मथां कल्ह ॿधिजंदी वेंदी। ऐं सुको अटो थोरो लोईअ खे हणी करे असां पकवान वेलींदासीं। पकवान असांखे थुल्हो न वेलणो आहे, सन्हो वेलणो आहे सुठी तरह सां, जीअं उहो हिकदमि क्रिस्पी लॻे, खाइण में कुरकुरो लॻे। ऐं पकवान वेलण महिल कुझु ॻाल्हियूं ध्यानु ॾियणियूं हूंदियूं आहिनि। वधीक सुको अटो हिनखे न हणिबो आहे, न त अटो वधीक हूंदो आहे त तेल में वञी करे सॼो उहो कारो थींदो वेंदो आहे, सड़ंदो वेंदो आहे, त हुन सां तेल बि असांजो ख़राबु थींदो आहे। ज़रूरत हुजे त ई थोरो असां हिन ते अटो वधीक हणंदासीं, जीअं सुठी तरह वेलजी सघे। ऐं जेकॾहिं ज़रूरत न आहे त पोइ वधीक अटो न हणिणो आहे असांखे। हिते हाणे असांजो इहे पकवान वेलजी वियो आहे। असां हिनखे ईअं फोक जी मदद सां, ॾिसो कीअं सन्हो आहे, फोक जी मदद सां या छुरीअ जी मदद सां तव्हां हिनखे ईअं होल्स करे छॾियो, त हे फुलंदो न, हिकदमि सुठी तरह बीहंदो इहो, न त पूड़ीअ वांगुरु हे फुलिजी वेंदो, छो त असां हिन में थोरी मिठी सोडा विधी आहे। त हीअं असां सुठी तरह सां कांटे जी मदद सां हीअं होल्स करे छॾींदासीं हिनखे। हिते हाणे असांजो तेल बि गरम थी चुको आहे, ऐं हिकिड़ो तेल गरम थियो त असां गैस खे थोरो झको करे छॾींदासीं, न त पकवान जेको आहे जल्दी ई सुनहरो थी वेंदो ऐं अंदरां कचो बि रहिजी सघंदो आहे। हीअं थोरो चिमटे जी मदद सां हिनखे फ्लैट कंदासीं सुठी तरह सां, जीअं हे सभिनी तरफ़नि खां विच तां बि सुठी तरह पके। अहिड़ी तरह जीअं थोरो हल्को थोरो कलर फिरंदो, पोइ असां हिन जो साइड बदिली कंदासीं। ऐं सो हीअं मथां जेके इहे बबल्स अची रही, उहा हिन जी निशानी आहे कि हे केतिरो बुरकुणो बीहण वारो आहे पकवान। ऐं अहिड़ी तरह पकवान खे फेरींदे सुठी तरह सुनहरो कलर थियणु ॾियणो आहे। वधीक बि असांखे हिन जो कलर न फेरिणो आहे, छो जो पकवान जीअं ई गरम ई हूंदो आहे, कढण खां पोइ बि थधे थियण ताईं थोरो हल्को हे कलर फेरींदो रहंदो आहे। इहा ॻाल्हि असांखे ध्यानु ॾियणी आहे हिते। ॾिसो हिते हाणे असांजो पकवान सुठी तरह सुनहरो थी चुको आहे, इन खां वधीक असां हिनखे कलर न फेरींदासीं। हिन कढी ईअं असां अधु मिंट लाइ ईअं रखंदासीं, जीअं जेको बि वधीक ऑयल ईअं आहे उहो अलॻि निकिरी वञे। हे जेको असां हिते तड़को तयारु कयो हुयो, असां सर्व करण महिल इहो तड़को मथां विझी छॾींदासीं, त अहिड़ी तरह सां असां प्रेज़ेंट करे सघंदा आहियूं दाल पकवान सभिनी जे अॻियां। हाणे असां ठाहींदासीं दाल पकवान जी ही चाट। उन जे लाइ असां हिते पकवान खे ईअं तोड़े छॾींदासीं, नंढा नंढा पीस रखंदासीं असां हिन में। हिते तव्हां चाहो त ईअं प्लेट में बि रखी था सघो पिया। उन खां पोइ असां हिन जे मथां विझंदासीं दाल जेका असां तयारु कई आहे। हाणे असां हिन में विझंदासीं साई चटनी। उन खां पोइ असां विझंदासीं हिन में खटी मीठी चटनी, ऐं ॾही।
हाणे असां हिते विझंदासीं सन्हो बसर कटियल, बॉइल थियल पटाटो हिते रखियो आहे मां, उहो विझंदासीं, ऐं टमाटो नंढो सन्हो सन्हो कटियल उहो, मथां विझंदासीं सन्हो सिङर ऐं साओ मसालो। त हीअं असांजी दाल पकवान जी चाट तयारु आहे। महिमान अचणा हुजनि घड़ी बि त असां कुझु अलॻि खाराइणी कंदा आहियूं, त हीअं तव्हां चाट उन्हनि खे खाराए सघंदा आहियो। हाणे असां ठाहींदासीं पिज़्ज़ा। उनखे तयारु करण लाइ जेके असांखे खपनि, हिते मां हे खयां आहिनि कॉर्न, बसर खयों आहे जिन खे ईअं स्लाइस करे रखियो आहे, शिमला मिर्च उनखे बि असां ईअं स्लाइस में कटियो आहे, ऐं टमाटो। हिते मां खयां आहिनि थोरो चिली फ्लेक्स ऐं ऑरिगेनो। उन खां पोइ असांखे हिन लाइ खपे चीज़ क्यूब्स, ऐं असां हिन में नओं अॼु तरीक़ो यूज़ कंदासीं। हिते असां पीनट बटर यूज़ करे रहिया आहियूं। हे अमूल जो पीनट बटर आहे, ऐं इन में हे असां क्रंची पीनट बटर खणी रहिया आहियूं। इन में मुङेरनि जी जेका दाण दाण ईंदी खाइण महिल, उहा ॾाढी सुठी लॻंदी आहे ऐं ॾाढो हेल्दी आहे इहो पीनट बटर। त पहिरियों असां इन पकवान जे मथां इहो पीनट बटर हणंदासीं। इन सां ॾाढो ई पिज़्ज़ा जेको आहे खाइण में अलॻि ई थी बीहंदो आहे, ॾाढो टेस्टी लॻंदो आहे। हूअं असां पिज़्ज़ा ठाहींदा आहियूं त पिज़्ज़ा सॉस मथां हणंदा आहियूं, हिते असां हे पीनट बटर यूज़ करे रहिया आहियूं। पीनट बटर तव्हां वटि न हुजे त नॉर्मल कोई बि बटर जेको तव्हांजे घर में हूंदो आहे उहो तव्हां यूज़ था करे सघो पिया हिन ते। उन सां पकवान जेको आहे जल्दी नरम न थींदो हेठां। नॉर्मली तव्हां ॾिसंदा असां सैंडविच बि ठाहींदा आहियूं त डायरेक्ट चटनी न हणंदा आहियूं, पहिरियों बटर यूज़ कयो वेंदो आहे जीअं ब्रेड जेका आहे हिकदमि नरम न थी वञे। इन हिसाब सां ई असां हिते पकवान जे मथां बि पहिरियों पीनट बटर हणी रहिया आहियूं। ऐं हे जेको तव्हांजो हिते पिज़्ज़ा तयारु थींदो हिकदमि तिखो मीठो चटपटो तयारु थींदो। हाणे असां हिन जे मथां विझंदासीं खटी मीठी चटनी, ऐं चटनीअ खे बि सॼे पकवान ते असां ईअं सुठी तरह फैलाए छॾींदासीं। उन खां पोइ असां हिन जे मथां विझंदासीं साई चटनी, जेका असां तिखी चटनी ठाही आहे उहा, उनखे बि असां ईअं फैलाए छॾींदासीं सॼे पकवान ते। ऐं हिन खां पोइ असां हाणे विझंदासीं हिन ते दाल, थोरियूं स्लाइसिस असां हिते पहिरियों बसर जूं रखंदासीं। हिकदमि असांखे भरणो न आहे, थोरो थोरो रखिणो आहे सभु। उन खां पोइ 3 खां 4 स्लाइस असां हिते शिमला मिर्च जा रखंदासीं। उन खां पोइ टमाटो तव्हां ॾिसंदा त असां बिज सभु कढी छॾियो आहे, सिर्फ़ु असां हिते छिलको यूज़ कयो आहे टमाटे जो। हाणे असां हिन मथां चीज़ ग्रेट कंदासीं। हे नई तरीक़े जो पिज़्ज़ा ॾिसी करे ॿार ख़ुशीअ सां खाईंदा इहो पिज़्ज़ा। इन खां पोइ असां हिन मथां थोरा कॉर्न जा दाणा रखंदासीं, ऐं 2-3 स्लाइस असां हिन ते शिमला मिर्च जा विझंदासीं, ऐं 1-2 टमाटे जो स्लाइस रखंदासीं। थोरो असां हिन ते ऑरिगेनो विझंदासीं ऐं थोरो चिली फ्लेक्स। ॾिसो हिते हाणे असांजो हे पिज़्ज़ा त तयारु आहे, पर जेसिताईं चीज़ मेल्ट नथी थिए त उहो खाइण में मज़ो न ॾींदो पिज़्ज़ा। असां हाणे हिनखे तए ते सेकींदासीं, पर ध्यानु ॾियणो आहे पहिरियों तव्हां तए ते इहो पिज़्ज़ा रखो, पोइ तव्हां हिकदमि स्लो गैस करे पोइ ई ढकु ॾेई करे हिनखे थोरो सेकण लाइ रखो, छो त हे पकवान जेको आहे तरियल आहे। इहो तए ते रखी करे थधे तए ते ई रखी पोइ असां हिनखे स्लो गैस ते रखंदासीं। जेसिताईं इहो तओ हिकदमि गरम थींदो तेसिताईं असांजी जेका चीज़ आहे उहा मेल्ट थी वेंदी। त 4 खां 5 मिंट हिनखे लॻंदा, पर असांजो हिते पकवान थोरो बि ख़राबु न थींदो, हेठां सुठी तरह सेकजंदो बि, क्रिस्प बि थी वेंदो, ऐं असांजी चीज़ बि जेका आहे उहा मेल्ट थी वेंदी। ऐं ॾिसो असांजी हिते चीज़ हिकदमि मेल्ट थी चुकी आहे सुठी तरह सां, त ॾिसण में केतिरो सुठी तरह अलॻि लॻी रहियो आहे इहो पिज़्ज़ा। हाणे ऐं हाणे असां पिज़्ज़ा कटर सां हिन जा पीसिस कंदासीं, नॉर्मली जीअं असां पिज़्ज़ा जा पीसिस कंदा आहियूं। त हे हिते असांजो पिज़्ज़ा बि तयारु थी चुको आहे, ऐं मथां थोरो असां लास्ट में विझंदासीं चिली फ्लेक्स ऐं थोरो ऑरिगेनो।
त एसो हे असांजो पिज़्ज़ा तयारु आहे हिते खाइण जे लाइ। त हीअं दाल पकवान मां तव्हां सुठी तरह सां चाट या पिज़्ज़ा कुझु बि तयारु करे था सघो पिया। तव्हां दाल पकवान जेकॾहिं सुबुह जे टाइम ते खाधो आहे बचियो आहे त शाम जे टाइम ते हीअं चाट या त हीअं पिज़्ज़ा ठाहे करे हुनखे यूज़ था करे सघो। त इहे रेसिपीज़ तव्हां ज़रूरु ट्राए कयो ऐं कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻियूं। पसंदि अचनि त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।